एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइत संखरी ल अउ लगा दी। आबेच करी हेर तो कथे, "जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सुत जथे, खाए ल नी देस या कथे, "लइका रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते हे, ओला खाए च ल नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, आज का कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करी, अउ बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसादी। पति के जूठा परसादी महापरसाद, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। देवता पति के जूठा परसादी ल खाहू कहात। अब मंद मउहा पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किहिस दे, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, देवता पति, हई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल नी खवाना हे। अते कोरोना मरत